आज ऐसे का होथे कि अतेक ज्यादा हमला गाड़ी देखे बर मिलथे। तो चला आप मन ला मैं शुरू से बतावत हूँ। आज महाकाल ऑडियो सेटअप ह रेडी रहिथे धुमाल म जाए बर। आज के ऑर्डर म मैं भी साथ म रहिथौं। फिर हमन ह निकलथन घर ले, फिर पहुंच जाथन हमन मुनमुना। यहाँ ले बाकी सामान ला भरे के बाद हमन निकल जाथन सीधा बारात। जैसे बारात म पहुंचे त पूरा लाइन के बाहर गाड़ी मन लगे रहिस हवय। फिर वहां पहुंच के हमन करथन सेटअप ला चालू। थोड़ा दूर म घर रहिसे त हमन बजात बजात गे हवन। फिर हमन पहुंच के शादी वाले घर म बजात रहेन। ओकर बाद फिर आप मन देख सकथो नचैया मन के बहुत ज्यादा भीड़ लग गिस हवय। सेटअप ला बंद करे के बाद घर निकल जाथन। फिर उठथन हमन सो के। अब यहाँ छत म हमन टेंट वाले चांदनी ला बिछा रथन। फिर मैं गली म बैठे रहिथंव त दू झन मोर वीडियो देखइया भाई मन मिलथे। फिर भैया मन मोला छोड़े बर मोर गांव आए बर निकलथे। फिर हमन पहुंचथन पंडरिया म, नाश्ता करे बर एक ठन हमन होटल म रुके रहिथन। फिर काफी समय वेट करे के बाद हमला मिलथे आलू गुंडा। अउ यहाँ तो भाई खुद वेटर बने ला परत हवय। फिर वहां ले हमन नाश्ता करके निकलथन सीधा हमर गांव। फिर रास्ता म पड़थे पेट्रोल टंकी, तो वहां हमन आधा लीटर पेट्रोल डलवा लेथन। फिर पहुंच जथन हमर गांव। फिर भैया मन ह छोड़थे मोला मोर घर मेरन। फिर भैया मन के कुछ जरूरी काम आ जाथे, तो इही मन निकल जाथे अपन काम म।